पानी पी करके। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, बेमेतरा के पिरदा गांव में जो बारूद फैक्ट्री म जो ब्लास्ट होए रिहिस, आज ओकर पीड़ित मन से हमन मिले बर आए हन। काबर कि बहुत सारा अइसे कमेंट आए हे हमर जगह, अउ लोगन मन के सुनाई में भी आए हे कि जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह लोगन मन ला जो मुआवजा दिलवाए हे, नौ पीड़ित परिवार ला जो मुआवजा दिलवाए हे, ते मन ला जो मुआवजा में वो मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला भी कुछ राशि दे गे हे। त आज वही पीड़ित परिवार से बात करे बर आए हन। जोहार दाई। जोहार दाई। जो यहाँ ब्लास्ट में जो खतम होइस, तेन कोन हरे? मोर नाती उफरा वाले। त छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह आप मन ला मुआवजा देवाए हे? हाँ। है ना? त कतना मुआवजा मिले हे अभी आप मन ला? 15। 15? 35, 40 सरकार के। है ना? त 5 जो शासन के ओर से, प्रशासन के ओर से, वो नहीं मिले हे अभी? नहीं मिले हे। हाँ, त जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे, वो मन ह आप मन से कुछ पैसा वैसा तको मांगे हे का? नहीं मांगे हे। 5 पैसा नहीं दे, बपरा मतलब पान खाए भी नहीं दे। अच्छा, जब मुआवजा वो मन ह देवइस? लोकनाथ यादव। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह मुआवजा देवइस हे, है ना? त मुआवजा में का आप मन ओमन ला राशि दे हो? हमन ओला चाय पिए बर 1 रुपया पैसा नहीं दे हन, न मांगे नहीं हे, फालतू अफवाह करत हे लोग बाग मन। वो बेचारा मन हमन ला चाय पिया हे, पानी पिया हे, वो 1 रुपया हमन ओकर मन के खर्चा नहीं दे हन। ओ मन जैसे भी गाड़ी मोटर में अपन खर्चा करके आए हे, हमन ला सहयोग दे हे, अउ ओकरे सहयोग में हमन बैठे रहे, हमर में ओमन बैठिस हे। हमर तो 24 घंटा बैठे रहे, सेठ ह गेट ला नहीं खोलिस हे। ओ भैया मन ह सुनिस हे, मदद मांगे हन, गांव ददा भाई मन जुड़े हे, तेकर जरिया से हमन ह अड़ के लड़े हन, तब हमन ला 7 दिन ले ओमन ह आप मन के साथ म बैठे रहिस घाम प्यास के दिन म, तब बिना ऐसे हे के बैठे रहिस हे, कैसे? कैसे हमन मदद आप मन ला कोई दबाव तो ऐसे डाले नहीं गे हे कि मत बोलहू? कोई नहीं दबाव डारे हे, हमर तो लइका गे, हम कुछ बात के डर हे, हमला कोई दबाव नहीं डारे हे। हमन ला वो मन साथ दिस हे, हमन ओला एक कप चाय नहीं पियायन, जो बोलत हे तेन ह गलत बोलत हे। अउ हमर लइका गे हे, हम इंसाफ के लिए बैठे रहेन, त हमला इंसाफ मिले हे, आधा मिले, आधा नहीं मिले। फैक्ट्री के सेठ ह गिरफ्तार नहीं होए, हमर लइका के अंश ह नहीं मिले। जो लइका के अंश हे, वो अभी तक आप मन ला नहीं मिले हे, नहीं मिले हे। कोई साइड के दबाव तो नहीं हे ना आप मन ला? नहीं हे, नहीं हे, नहीं, दबाव नहीं हे कोई। अभी आप मन का चाहत हो दाई? हमन यादव हन। आप मन का चाहत हो? आप का चाहत हो आप मन? हमन चाहत हन तो वो लड़का के हे चाहब हन। फैक्ट्री बंद हो जाए। हाँ, फैक्ट्री बंद हो जाए अउ जौन ओकर हे ना, तेन हमन ला चीज मिल जाए का। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह अतना दिन ले, 7 दिन ले आप मन के साथ में बैठे, त उकर मन बर आप मन का कहू? अब हमन का कहना चाहू? ओ भैया मन ला, सब दूर देश से आ रहिस हे, क्रांति सेना भैया मन ला धन्यवाद। ऐसे डट के सब जनता मन साथ दिही, त उहू मन साथ दिही, त आंदोलन होही अउ फैक्ट्री बंद होही। ओ मन ह पैसा के नाम से अंदर गे नहीं हे, वो जगह ब्लास्ट होए तेने बस ला देखे बर गे हे। अउ हमन क्रांति सेना ले एक कप चाय नहीं पियायन, उल्टा हमन ला लान के चाय पानी पियाए हे, हमर आंसू ल पोसे हे। अउ हमर मन से कोई दबाव नहीं हे, न 1 रुपया पैसा के बात नहीं होए, न मांगे नहीं हे, न हमन उमन ला चाय नहीं। जैसे भैया मैं बताया कि आप क्रांति सेना आपके मुआवजा दे बर खड़े रहिस हे, 7 दिन से हे करिस हे, आंदोलन करिन हे, आप मन पीड़ित परिवार के हरव, आपके भाई के देहांत होए हे, त का क्रांति सेना ह आप मन से पैसा ले हे या फिर कंपनी से पैसा ले हे आप मन ला मुआवजा दिलाए बर? सबसे पहले तो कंपनी वाला न, क्रांति सेना वाला आवेदन लिखे रहे मैं। हाँ, हाँ। त आवेदन लिखे रहे, त फिर आए रहिस हे। अच्छा। त आप मन पहली आवेदन दे रहे हो? मैं आवेदन दे रहे, त फिर आए रहिस हे। अच्छा। त फिर मोर बर न्याय दे बर आए बर लड़िस ओमन ह। त लड़िस, त फिर पैसा वैसा नहीं ले ओमन, 1 रुपया नहीं ले। ये चीज आप मन काकरो दबाव में तो नहीं बोलत हो? कोई दबाव नहीं है, बिंदास बोलत हव। हाँ, आप ला पता है कि कंपनी से भी कुछ मुआवजा नहीं है, मतलब कुछ भी नहीं ले क्रांति सेना? कंपनी से भी कुछ नहीं ले, मोरो तरफ से कुछ नहीं ले। हाँ। अभी कंपनी, आप सरकार से का चाहत हो कि कंपनी बंद होना चाहिए? एकर जिस बैठक में आप मन हो, आप मन के का का मांग है अभी? एकर कंपनी पूरा बंद हो जाए, बाई टोटल पूरा बंद हो जाए कंपनी। बस। ठीक है, जय जोहार। संगवारी हो, ये ह हरे पीड़ित परिवार के बात। अब हमन बात करथन अमित भैया से, उकर मन के एमे का कहना है। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। हमन छत्तीसगढ़ियावादी वीडियो में ही काम करथन। अउ अभी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ऊपर आरोप लगत हे कि जब भी कुछ अनहोनी होथे, क्रांति सेना वहाँ पहुँचथे, वहाँ के पीड़ित परिवार ला मुआवजा दिलाथे, कंपनी से लड़थे अउ बहुत कुछ करथे, जेकर कवरेज हमन करत रथन। त लोगन मन के आरोप हे कि क्रांति सेना ला हर जगह पहुँच जथे, त कुछ तो कुछ मिलत होही, तेकर सेती वो ह ये सब करथे। त भैया, जैसे कि अभी आप मन ह, हमन लोगन मन के जो सवाल हे, तेकर सवाल हम डायरेक्ट आपसे पूछथन। अभी जैसे ब्लास्ट कांड, ब्लास्ट होइस हे फैक्ट्री में, त लगभग 3 करोड़ के मुआवजा मिले हे पीड़ित परिवार मन ला, नौ झन ला। ओमा आप मन कतना ले हो या फिर आप ला कतना मिले हे, लोगन मन के सवाल हे। पहली तो ओला ठीक कर लो, 3 करोड़ नो हे, 3 करोड़ 60 लाख हे। और इस बात हमन कतका पैसा ले हन पीड़ित परिवार से, मोर से पूछे के बजाय पीड़ित परिवार से पूछना चाहिए कायदा से। मैं हो सकता है लबारी मार दूँ। तो जेन पीड़ित परिवार कहाथे, वो ना केवल ये बेमेतरा के ब्लास्ट फैक्ट्री के मामला हो, पूरा संपूर्ण छत्तीसगढ़ में जतका जगह भी हमन गे हन न्याय देवाए खातिर, वहाँ जतका भी पीड़ित परिवार है, ओकर मन से एक एक झन से आप ला कैमरा लेकर पूछना चाहिए कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला एमन कतका पैसा दे हे। पहला। दूसरा, आम जनमानस के ये कहना है कि कुछ तो मिलत होही छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला, तभे तुरते पहुँच जथे, जेन भी जगह अनहोनी हो रहिथे, तेकर जगह में न्याय देवाए बर। तो हाँ, हमन ला मिलथे, बहुत कुछ मिलथे। हमन ला संतुष्टि मिलथे, हमन ला छत्तीसगढ़ महतारी खुश होवत दिखथे, हमन ला अन्याय जेकर मन सन होए हे, तेन ला न्याय देवाए में हमन ला ऊर्जा मिलथे, हमन ला ताकत मिलथे, छत्तीसगढ़ियावाद बगराए बर हमन ला ताकत मिलथे, युवा मन ला जागृत करे बर, अउ हमन ला ताकत मिलत हे ये राजकाज ला छत्तीसगढ़िया मन के हाथ में देवाए बर। त का भैया, अभी छत्तीसगढ़ में जेमन राज करत हे, तेमन छत्तीसगढ़िया नो हरे? छत्तीसगढ़िया तो कहे बर, एकर पहले भी तो छत्तीसगढ़िया रहिस हे। छत्तीसगढ़ियावादी चाहिए छत्तीसगढ़ ला। अतेक बड़ ब्लास्ट हो गए हे, कहाँ है सरकार? पिछले सनिच्चर के, पाछू सनिच्चर के ब्लास्ट होए हे, आज तक पीड़ित परिजन मन ला वो लइका मन के चिन्हा नहीं मिले, जेकर अंतिम संस्कार कर दिया जाए। अगर यही कोनो मंत्री के बेटा मरे रहितिस, कोनो विधायक के बेटा मरे रहितिस, कोनो उद्योगपति के बेटा मरे रहितिस, तो का अतका दिन लागतिस? आज हमन ला दसनाहवन करे बर, ओकर अंतिम क्रिया करे बर अगोरे ल लागत हे। हमर बेटा मर गे हे, ये हमन जानत हन, तेकर बाद भी प्रशासन के बेईमानी देखो। एमन ला लापता घोषित करे। मैं आपके चैनल के माध्यम से प्रशासन और शासन दोनों से पूछना चाहता हूँ, अगर लापता हो हे तो डीएनए टेस्ट काकर? अउ अगर डीएनए टेस्ट करत हे तो लापता कौन? कौन सा नियम, कौन सा कानून, कौन सा कायदा में ऐसे लिखा है कि ओमन ला लापता घोषित कर दिया? ये षड्यंत्र है। उद्योगपति के साथ ओला संरक्षण दे के षड्यंत्र है। अगर हम ये आंदोलन ला जीवित नहीं रखबो, काली यही शासन और प्रशासन मन एमन ला लापता घोषित कर दिही और हमर प्राण छूट जाही, हमर लइका मन ला मृत घोषित करत करत। तो मैं आपके चैनल के माध्यम से बहुत गंभीरता से ये बात ला कहत हूँ कि सरकार चेत जाओ। 5 साल होथे सरकार ह, अउ जनता होथे प्रदेश के मालिक, देश के मालिक। तो ज़्यादा जनता के आँखी में धुर्रा झोंके के कोशिश मत करो, न्याय संगत बात करो और हृदय ला थोड़ा सा कोमल बनाओ। अतेक निर्दयी मत बनाओ कि यहाँ बारूद फैक्ट्री खोल करके लइका मन ला सरलग मारे जाथे और तुम कुर्सी में चटके बैठे हो। जल्दी से जल्दी पीड़ित परिवार ला 40 लाख रुपया दे के कोई एहसान नहीं करे उद्योगपति, 5 लाख रुपया दे के सरकार कोई एहसान नहीं करे। ओकर मन के हक है, ओकर मन के अधिकार है, ओकर मन के एक अउ बड़े अधिकार है, अपन लोग लइका मन के चिन्हा, जेकर से अंतिम संस्कार किए जा सके, ओकर मन के पूरा रीति रिवाज से आत्मा के शांति बर, ओकर संतुष्टि बर कार्यक्रम किए जा सके हमर छत्तीसगढ़िया संस्कृति के हिसाब से। तो ये काम ला जल्दी जल्दी करके देवाओ, नहीं तो हर चीज़ में अगर तुमन आंदोलन खोजहू तो ये आंदोलन फिर चलही और चुनाव तक चलही। तुहर सुपड़ा साफ करके छत्तीसगढ़िया मन दम लिही। मैं ये बात ला कहना चाहता हूँ आपके चैनल के माध्यम से शासन और प्रशासन ला। भैया, मैं एक चीज़ अउ पूछूँ, आप इतना जैसे कि बोलत हो कि इतना बड़े बड़े आप आंदोलन करथो, अतना मतलब लोगन मन के आवाजाही रथे, तो आप ओला मैनेज करथो, कैसे करथो फाइनेंशियली भी अउ बाकी लोगन मन के स्ट्रेंथ कैसे मैनेज करथो? जतका सेनानी भाई बहिनी मन आथे, अपन खीसा से पैसा लगा के, अपन डीजल पेट्रोल खर्चा करके, अपन चाहा नाश्ता करके धर के आथे। अउ जतका आम जनमानस मन आथे, ओमन ला भरोसा हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ऊपर, एमन न्याय करही, एमन दलाल नो हे, एमन बेचरउहा नो हे, एमन डरपोकना नो हे, एमन न्याय देवा के उठही। ये छत्तीसगढ़ महतारी के हमर ऊपर आशीर्वाद हे कि आम जनमानस हमर ऊपर भरोसा करके अतका संख्या में आथे, अतका संख्या में भाजपा के मन करके देख ले, कांग्रेस के मन करके देख ले, बिना पैसा दे, अउ आके लान के बता दे, मैं गुलामी कर दूँ। लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के वो तेवर, वो वैभव, वो सम्मान हे संपूर्ण छत्तीसगढ़ में। जब भी हम छत्तीसगढ़िया मन ला आह्वान करे हन, पूरा मनोबल से, पूरा ताकत के साथ कोई भी आंदोलन जब हम करथन, तो आंदोलन में शरीक होथे, शामिल होथे। अउ रहिस बात पैसा के, छत्तीसगढ़ महतारी के अचरा में बहुत पैसा हे। छत्तीसगढ़ महतारी के अचरा गठियाए पैसा से, तो हमर महतारी के अचरा ले पैसा निकालथन अउ खर्चा करथन आंदोलन में। एक उदाहरण बता देथंव आप ला भाई जी, अभी टेंट, माइक, पंडाल 7 दिन के खर्चा रहिस हे। हमर गजेंद्र भाई, गजेंद्र निषाद जी, जेन इही गांव के भाई, हमर सेनानी हे, इहाँ के खंड के अध्यक्ष हे, ओकर मन के नेतृत्व में आंदोलन होइस। लाल गमछा ला जठा करके वो टेंट पंडाल लगाए रहिस हे। देखे रहेंव मैं भैया। लाल गमछा जठा करके आम जनमानस ला आह्वान करेन, पीड़ित परिवार ला हम एक हाफ चाय नहीं पियन, ये हमर मन के दावा हे। पीड़ित परिवार आकर के हाथ गोड़ जोड़िस हमर तीर। नीलेश भाई हमर जिला अध्यक्ष भी रहिस ओमेर। बाबू हमर ऊपर पाप मत चढ़ाव, बाबू हमर ऊपर पाप मत चढ़ाव, हमर कहे अनुसार, हमर सिद्धांत के अनुसार पीड़ित परिवार से हमन एक हाफ चाय नहीं पियन, टेंट, माइक, पंडाल, लाइट के पैसा कैसे लेबो? लाल गमछा ल जठा देन हमर ये चिन्हारी गमछा ला, पूरा जनमानस उमड़ गे अउ 5000 रुपया ओमेर 1 घंटा के भीतर में सकला गे, 10 मिनट के भीतर में। ये का हे? हमर प्रति भरोसा हे कि नहीं हे? अउ कोनो दूसर गमछा जठा के पैसा मांग के देख ला। आंदोलन बर हर आदमी जानत हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ईमानदार, सशक्त अउ दबंग संगठन हे, न ये बेचावय, न ये डर्रावय, ये अपन बुता ला सही दिशा में अंजाम देथे अउ आंदोलन ला न्याय पहुँचाथे, चाहे अशोका बिरयानी के मामला होवय, चाहे बजरंग पावर के मामला होवय, चाहे वंदना ग्लोबल के मामला होवय, अउ अन्यान्य मामला, एकर पहले भी बहुत सारा आंदोलन हमन करे हन। जतका भी आंदोलन करे हन, जेन पीड़ित परिवार से मोर आग्रह हे आपसे, आपके कैमरा अउ आपके माइक ओकर मन तक पहुँचना चाहिए, अउ ओ मन बताही असली बात कि हमन ला कतका पैसा देथे, हमन कतका बड़ दलाल हन, हमन काय करथन, काय नइ करन। मैं बताहूँ त बड़ौना हो जाही। तेकर सेती जेन पीड़ित परिवार हे, ओकर मन से पूछे जाए, अउ जेन मन आरोप लगावत हे, तेन मन काबर आरोप लगाथे, देखे नइ सकत हे, हम नइ कर सकत हन, एमन कइसे कर डरिन? त जलन, छत्तीसगढ़िया कुछ बेईमान, बदमाश, दलाल मन समझथे कि यहू मन हमरे सही हें। जिसकी रही भावना जैसी, प्रभु देखी मूरत तिन तैसी। जेन खुद चोरहा लबरा रहिथे, तेन दूसर ला चोरहा लबरा समझथे। हमन तो हर छत्तीसगढ़िया ला दबंग समझथन, काबर कि हमर संगठन मर्द मन के, दबंग मन के संगठन हे। अउ जेन मन आरोप लगावत हे, आपके चैनल के माध्यम से उहू मन ला चैलेंज करत हव, आ जाओ बीच बाजार में अउ साबित करके दिखा दव। एक चवन्नी के अगर कोनो मेर बात होही, तो आम जनता जेन हमर बर मुकर्रर करे सजा, गोली खाए बर तैयार हन सीना में, लेकिन ये ढंग के बात, ये अनर्गल प्रलाप करना बंद कर दव, नहीं तो क्रांति सेना के सेनानी मन जबरदस्ती हमर ऊपर आरोप लगाए के जुर्म में सजा दे के काम करे।